لطيبة مها فراتك مرحبا دنوان مقريك خبرك تبي فنها باتل كلر اسمها رشيد فاكل من مخبرتو के सुरेतक तेरेगा अमेरिकाइन फाइजा वैक्सीन के इल्ला का डोज के शिपमेंट मेयर आज के नस्वे कोविड नवारे दिफाव में गोतुन जहामुंगना वैक्सीन के तिम्मन डोज के इतर फरात का दें फेशे ने दोहे बुना नेंगे कमंग एचपीएन हामुकुरी खबर के तुरुंग दिवे दौलत के बजटों 28 मिलियन रुपया हार्दुको के इमारत कफावा इस्लामी मरकज मस्जिद अद्दुकुरोत अफराशिम अली मिनिस्टर ऑफ इस्लामिक अफेयर्स डॉक्टर अहमद जाहिर अली खुलवा दिव्य खबरों के तफसील बयालाना MWC Gava Showroom Fasar Weging Hinga Promo Femi Tarta Membrane Holia Fittings Pumps Anniversary Dima Hinga Promo Ekini Promo Gali Beni 10% discount Femi Tarta 10% discount Libaye Fenta Wilo Hitmata 10% Kembaye MWC Gava Showroom Kado, titik yung arani ais baga ka. Huda baga. Hod benu bakrube nella do migulani. Kya modver miha darwan do tik banfila diya ini. Eri miharo. Dari navskura miyong eri miharo. Kote konta kang erita. Haji ba fahum ban titani ko yung eri ais baga ka. Bala titani kote debar rubero ge. Kalefene. Miyafene bara mihirenu. Miharo Clinton kungandam me gannani Huawei P30 Pro zoom up to 50x Danita it's a kangen enunzani Nehenta anika kocha baka hol Mahmudan emme meeru wits nodlis Baby, coach tikakani. Guess what? Avlu namunge favorite. Airways Miharways emmenge makbul Wix noodles market ko distribute kurani Daisy मैं ऐसा मैलन खबरतों के तफसीला अमेरिकन फाइजा वैक्सीन के इल्ला का डोज के शिपमेंट मेयद राज के नस्वे कुरिम से अमेरिकन वनी इल्ला का डोज फाइजा वैक्सीन राज्य हदिया कफा अमेरिकन हदिया कफावा में शिपमेंट के कोवैक्स फैसिलिटी के दशुन राज्य के ना शिपमेंट कमशा में शिपमेंट को वैक्सीन जो है आबादी वैक्सीन दिनमाए को बूस्टर डोज जहां विस बेनु कुरेवेन कमा यूनिसेफ बने एचपीएम बूस्टर डोज जहां फशात मनी मिदिया अक्टूबर मोक तिरेगा मिहातना 22 हबरेंगिन मिहुं बनी बूस्टर डोज जहां फायर ए फस्तुल सहर मती के मिहुन्ना दिफाई निज़ाम बालिकश मिहुन्ना फ्रंट लाइन का मासे कुरा सिखी मौजफुंग कोविड हालत का मिहातरंग अमेरिका बनी $5 मिलियन वरिंग अघूरी सामान राज्य हदिया कुफा
दिवे दौलत के बजटों 27 मिलियन रुपया हर्द कोकें इस्लाम इमारत कफावा इस्लामी मरकज मस्जिद कुतूर अफराश माली मिनिस्टर ऑफ इस्लामिक अफेयर्स डॉक्टर अहमद ज़ाहिर अली खुलवाद वैफी इस्लामी तालीम दे मरकज़ बिनाकर मकसदगा इमारत कफावा में मिसकतगा हतर क्लासरूम लाइब्रेरी पेंट्री एडमिन ऑफिस जलसा कुरा खोलें मिने दफंग फिलंग हदाफा में मिसकतगा नमाद कुरमा कंडालाफा फसास 300 का अड्डिया कफूटुगा सरहदुगा इफहरा नमस्ते कमुन नमाद कुरवेने हमें में मिसकतगा अंगेनुना वकीम बुलू कुरमा नमाद कुरवेने इंतजाम बनी हम जसाफा मिमिस्किंग हेदमुगे एबसमुगा एसजे कंस्ट्रक्शन प्राइवेट लिमिटेड मिनिस्ट्री के फरातम से कुरवाफनी कुरेग इस्लामिक मिनिस्टर माफ करवा कुरेग मिनिस्टर ऑफ इस्लामिक अफेयर्स डॉक्टर अहमद ज़ियाद ए कंपनी के फरातम से कुरवाफनी कंपनी के डायरेक्टर मोहम्मद शाहिद ए दे मार्च देहा 17 दोस्त मिसके इमारा कुरमगा अमले मसे के फराफनी दे मार्च देहा 17 दिन निमफनी दिह जनवरी देहा वेहीगा मिमहुगे 22 हिया यूनियन इस्नगागं हुड़माले दिवन फेवहिगा अवटे फुलुना गुಳಿಗೆ ಹಿಯಾಗ ದಿರುಳೆ ಹಿಯಾಗೆ ಪೆರಿನ್ನ ಬದ್ದಲು ಕುರ್ಮ ರೇಫ ವಾಕಮ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ಬಣಫಿ ಮಿ ಬದ್ದಲಮಕೆ ಹಿಯಾ ಸಹರುಗ ದಿಮಾಮುಂ ಅನ್ನ ಇಜ್ತಮಾಯಿ ಮಸಲ್ತಕ ಆದಿವೆಸುರಿ ಎಹೆನ್ ಕಂಕಮಗ ಹಿಯಾಗೆ ವೆರಿಂಗೆ ಖಿಯಾಲು ಖೋದುಮ ಬಾವಾ ಬದ್ದಲಮಕಮಗ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ಫಾಹಾ ಕುರೆ ಅದಿ ಮಿಹಾರ್ ಮಿಕಮ ನಗಂಜೆ ಹುದ್ದೆಯಂಗೆದಿ HDCF ಫೊಣವಾ ಫವಾನಿಕಮ ವೆಸ್ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ವನಿ ಬುನಿಫಾ ಮೇಗೆತರನ್ 16 ಡಿಸೆಂಬರ್ ಬಿ ಬ್ರಾಸ್ವೈ ದೋಹ ಮೆಂದುರು HDCA ಎಕ್ಕೊ ವೆಸ್ ವನಿ ಹಿಯಾ ಫ್ಲೆಟುಗ ಹುರಿ ಮಸಲ್ತಕ ಬೇಹಕುತು ಮಸ್ವರಾ ಕಫಾ ಮೆ ಬದ್ದಲುಮಗ ಗ್ರೇಸ್ ಪೀರಿಯಡ್ ಇತರು ಕರ್ಮ ಮಸ್ವರಾಕುಂ ಎಕಮ ಸರ್ಕಾರಂ ಹುಶಾಳಂಜೆ ಲಿಯುಂತ ಫೊಣುಮ ತಜಾರಮ ದಾಕಮ ವೆಸ್ HDC ಬನಿ ಬುನಿಫಾ ए नमेसदी हिया फ्लेटुगे कूली दक्कंजे मुद्दतु इतुरु कुर्मामेदु गोते नुनिमेकमा HDC बुने अदिमीगे इतुरुन टवर्तोगा दिमामुं अन्ना एकिकाहल मसल तं हल्लु कुर्मा गिन मसेकेतके मिहारवेस कुरेमुन दाकमशा हियागे मसरुवकी एहनिहिं हाउसिंग प्रोजेक्ट तका खिलाफा मुलिंग आ कांसेप्ट तका वुमुं वरगिन दहितका कुरिमतिलान जीफा वाकमबेस HDC वनी फाहा कुफा मिगतुम फेन दूकुरा निजाम दिमावा मसल तं हल्लु कुर्मा फेन कंडालन जिहुम वेगिंदानी हियागा दिरुले रयुतुन दिमावान वर बोडो दच्चिकम का वनी पनिफा HDC ಗೆ ಕಮ್ಯುನಿಟಿ ಅದಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಗೆ ಇತರು ಸ್ಟೇಟ್ ಇಂ ಬ್ಯಾವರಿವಿ ಮಿ ಬದ್ದಲುಮುಗ ಇತರ ಬುನೆಫನಿ ಹಿಯಾ ಸರಹದ್ದುಗ ಹಿಮೆನೆ ಮಗತೋಗ ಮಾಸಿಕೆ ಫೆಶಮ ಬೇನುವಾ ಎಗ್ರಿಗೇಟ್ ಫದ ಮುಹಿಮ್ಮ ಸಾಮಾನ ಟೆಕ್ನಿಷಿಯನ್ ಮಿಹಾರ್ ವನಿ ಹಮೈ ಫಾಕಮ ಲಫಾ ಕುರಿವೇಗತುಗ ಜನವರಿ ದಿಹಾಸ್ ಬಾಬಿಹುಗ ಮಾಸಿಕೆ ಫೆಶಗೆ ದಾಣೆ ಅದಿ ಮೇದೋ ಪಬ್ಲಿಷ್ ಕುರೇಫಾವಾ ಆನ್ಲೈನ್ ಫಾರ್ಮ್ ಗ ಹುರಿ ಬೈಕಂಕಂ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ಫಾಹಾ ಕುರ್ಮೆ ಕಂಕಮ ಮೆದ ಮಸರಾ ಕುರೆವಿ ಎ ಫಾರ್ಮ್ ಆಲೂನ್ ರಿವ್ಯೂ ಕೋ ರಂಗಳು ಕುರಾನ ಕಮಗಾಸ್ HDC ಬುನೆಫಾವಾ ಕಮ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ಮಾಲೂಮಾತ್ ದೆ HDC के हेड ऑफ योगा बेबुन बद्दू कुर्मुगा हिया यूनियन के राइस नायब राइस जनरल सेक्रेटरी अदि फाइनेंस अफसर वनी बैरवेला पाफा कोविड नवारेन दिफाव मुगे गोतुन जहमुंगन वैक्सीन गे तिम्मन डोज इतुर फरात का दे इंफेक्शन दुहे बुन नेंगे कम HPM हामुकफे HPM में तो कुरी उलानिका बनेफनी फाइजा वैक्सीन के इतुर एल्लक डोज राज्य लिफा वाकमशा एह नमेस इतुर फरात का तिम्मन डोज जुहमंग हुरस्त का कुरिमति फा वाकमा HPM बनेफनी वैक्सीन के डोज ता लिफा हुरिकमशा एह नमेस अदि तिम्मन डोज जुहम बेनुवा इतुर फरात का वैक्सीन जहां फेशन दुहे बुनन नेंगे कमा फाइजा वैक्सीन जुहम बेनुवा सिरिंजुगे ग्लोबल शॉर्टेज के सबुं वैक्सीन को लिबिंजे सिरिंजुता लिफा नुवायरो मिकमग सबुं अदि वैक्सीन जहां फेशन दुहे नेंगे कमंग HPM बुने मेगे तुरंग HPM बुने सिरिंजुता लिबमुगा दहितके हुरिकमगा वेस वैक्सीन जहुमा कुरंजे एहं कंकं कुरमुंग नकमा राज्य का बूस्टर डोज मिहार जहानी उमरों फंसा सहार मती के मीहुन्ना बाइताऊ के सबुं नाजुक हाल तो गाती भी मीहुन्ना कने राइस यामिन राइस नशीद के स्पोक पर्सन कमा हवाल वितो MDP के चेयरपर्सन हसन लतीफ़ सवाल खुरबाफे हसन में विदाड़वी काफ्तुलुस्तुगा राइस नशीद इंडिया सिफे मिराजे का बैतिबम बेनु नुआ कमा विदाड़े फावनिको एनमेस राइस नशीद इजवनी इंडिया आउट कैंपेना
ವರ ಬೊಡ ಫಾಡ್ ವಿದಾಳೆಫಾ ನಸ್ರಿದ್ ವಿದಾಳ್ವಿ ಗೊತುಗ ಇಂಡಿಯಾ ಔಟಕೆ ನುಕೇನೆ ಹೆನ್ನಮೆಸ್ ನಸ್ರಿದುಗ ವಾಹಕ ಪುಳು ಎಹೆನ್ ಗೊತಕ ತರ್ಜಮಾ ಕುರವಾ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ ವಿದಾಳ್ವಿ ಇಂಡಿಯಾ ಔಟಕೆ ನುಕೇನೆ ಕಮಶಾ ಯಕಮಕ ಇಂಡಿಯಾ ಮಿಲಿಟರಿ ಔಟಕೆ ಕಮ ಅದ ನಸ್ರಿದ್ ಕಮ ದೆಕೊಳನು ಹದ್ದವಾ ಕಮ ವೆಸ್ ಯಾಮಿನ್ ವಿದಾಳ್ವಿ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ ವಿದಾಳ್ವಿ ಗಿನ ದಿವಿಹಿಂ ಇಂಡಿಯಾ ಸಿಫಾನ್ ರಾಜ್ಯಗ තිබුමන්නේ දෙකම එහෙම වමායක මෙකම ගුලේ ගොතුන් ආමුන්ගේ ෆෙන්නන ෆෙන්න වෝටක දීම රයිස් යාමින් ගෝාලෙවේ කොරෙන් හොරි හබරතකයක ඉස්තිහාරුගේ පුඩ වගුතු කොලක ෆෝබදල් කොල්ලාන NWC Gava Showroom Fassar Weging Hinga Promo Femmi Tarta Membrane Holia Fittings Pumps Anniversary Vima Hinga Promo Ekemi Promo Galibani 10% discount Femmi Tarku 10% discount Libenye Fenta Unilu Hitmada 10% Kendaye NWC Gava Showroom Kado, titik yung arani ais baga ka. Huda baga. Hod benu bakrube nella do migulani. Kam odver miha darwana do tig banfila diay. Eri mihal. Darine avskura miyong eri mihal. Kote konta kang erita. Haji ba fahum ban tittani ko ang eri ais baga ka. Bala tittani kote debar ruberuge. Kalefene. Miafene barabara. Mihirinu. Mihar Clinton kung ganun may ganda ni Huawei P30 Pro zoom up to 50x දනීත එච්ච කෑගෙනනු දානි නැහන්ත අනික කෝච්ච බකා හොල් මහමෝදන් එම්ම මීරු විට්ස් නෝඩ්ලෙස් ಬೇಬಿ ಕೋಚತ್ತಿ ಕಕ್ಕಣಿ guess what ಅವಳು ನಮಗೆ ಫೇವ್ರೆಟ್ ಏರ್ವೆಸ್ ಮಿಹಾರ್ವೆಸ್ ಎಮ್ಮೆಂಗೆ ಮಕ್ಬೂಲ್ ವಿಟ್ಸ್ ನೂಡಲ್ಸ್ ಮಾರ್ಕೆಟ್ को डिस्ट्रीब्यूट कुरनी डेजी खबर बल्लंती बे में फरियात का जैसे फर मरहबा दनमो में हिसाब तफसीला में बयालनी फिल्मालेगा हुन्ना कुड़क दिंगे हिया एम बाकी कुरंग नोटिस वनवे 21 मौजफों के नोटिस जेंडर मिनिस्ट्री बातिल करे खबरों के तफसीला मौजफों वाही कुरम का मसले आगुड़ के जेंडर मिनिस्ट्री बने मौजफों वाही कुर निम्मी फिल्मालेगा हुन्ना हिया गाति कुड़क दिंगे तेरे गिना कुदिन अमांग हिया या बादल कुरमाय को एतनो के मौजफों मादु कुरमा कमा मौजफों वजीफा एम बाकी कुरा नोटिस वने मागुड़ेगे इफरात कंपनी ए मसला सिविल सर्विस कमिश्नर हुशालाफा में मसले आगुड़ेगे सीएससी मनी मौजफों बाकी कुरमा फोन में नोटिस बातिल कुरमा जेंडर अंगाफा सीएससी में कमा गुड़ेगे बनी हिया गाति भी मौजफों वजीफा एम वाही कुरम के प्रोसेस के इजरात जेंडर मिनिस्ट्री एम रंगला फ्रीम कफान वाकमा अदे मौजफना गुड़े कंकंग दिन कुरिया गेंदानी कमिश्नर कम विस्वानी बनेफा विलमाले कुडकुदिंगे हिया हुस्कुरा निम्मा गुड़िगे एतनु गाति बे हद्दिह एम मौजफना मिनिस्ट्री के एकी दिम दिमाल मसे के कुरम फुर्सत वनी दीफा एगे तेरे 43 मौजफे के वजीफा मिनिस्ट्री के एकी तंतन वनी बादल कुफा अड्डू सिटी फेदू के मिस्कित का बड़कम दिया मिहा बंदुन दू को लाफी फुलुंगे इदारा में कमा गुड़िगे बनी मिहा दू को लाफनी मिहा हाल तो इतर गोस्त दाने कमा डॉक्टर लफा दिन मा गुड़िगे कमा अदे मिहा बंदुकुरी दो को लाफ वाकम बिस फुलुम बने फावे उमनु सालिस हाहारु के मिहा वनी मिस्कित के इतरुंग अड्डू के एहम बाय मिस्कित गा होरी हतिम तक विस गेलुन दिफा अदे मिकंग एना कुरी एवगुतो सैतोना एना yang ekang kurmang engumung kama विस मिहा बने फा वाकमा राशु मालूमात ति मिहा को नहीं बने फा मेगा दोस कुले कुरे मालेगा हुन इस्लामी मरकज के इतरुंग हुकुर मिस्कित बिस मिहा को बने कुड़कम गोस्पा मेकमा गुड़िगन फुलम फरतम बनी मिहा के सिकुनीगा मसल तक हुन मी हेकमा मिस्कित के खुरमे कंडा इस्लाम देन फुरसार कुरा मसल तफा कंगैस इतरो मंग अन्नैरो एकमा मिद एकशिगम वा फेवले अलम नुदाकम बने गिन बे कन्ननी नुरुहु फाल कुरमु
दुनिया दिमाइफावा एम्मे बोडो एम मसला कमगावा ग्लोबल वार्मिंग मसले हल्ले गनोमटका तरगे फावा गवर्नमेंट कुंकुदि गवर्नमेंट का टेक्निकल सपोर्ट दिनमके वर मुहिम कमेकमा टूरिज्म मिनिस्टर अपलो मौसम विदाल विजय मिस्टर मौसम ही विदालवी यूनाइटेड अरब एमिरेट्स रसल हाइमागा कुरियदिया द ग्लोबल सिटीजन फोरम का बेबुन पैनल डिस्कशन तवितिरिंग क्लाइमेट एक्शन द फर्स्ट फ्रंटियर गनमगा बेबुन पैनल डिस्कशन का मिनिस्टर डॉक्टर मौसम बैरवडागिनवी पैनल का बैरवडागे मिनिस्टर दके वाहक फुलका देहास्तिरिह दिवहि राज्य नेट जीरो या टारगेट कंडाला फाकमशा दिवहि राज्य भरोसावा एमे बोड इंडस्ट्री के टूरिज्म इंडस्ट्री कमुंग दिव्य सरकार तिमावेश रक्कातिर कुर्मे गोतुन तफात मासिक कुरमुंदाकम विदालवी अदमी गेतुन राइस इब्राहिम मोहम्मद सोली एमे फहु यूएन जनरल असेंबली का दके वाहक फुलविस मिनिस्टर अलियल पालेवी मी फोरम का मशवरा कुरमुन कंतत्व तेरेगा रियल एस्टेट टूरिज्म गेतुन दत्रपत्र कुरम का ग्लोबल सिटीजन का वुमन बेने फसीहत का एक मुहिम कं हिमने द फ्यूचर इन मोशन टीम के दर्शन कुरिया गेंदिया मी फोरम का बाय कौमतव के वेरिना टूरिज्म मिनिस्टर ना जमिया जमायत का कंपनी तक बैरवी रसल हैमाग रूल आदि यूए सुप्रीम काउंसिल मेंबर शाह सऊद बिन सगल गसीमी इफ्तिताह कोदेवी में फोरम का मिनिस्टर मौसम बैरवडागती रसल इमागे टूरिज्म डेवलपमेंट अथॉरिटी के सीईओ राकी फिलिप्स के हास तावत का तफात बेबे फुलुंगे तगरीर तक वीडियो प्रेजेंटेशन अदि पैनल डिस्कशन बहुस्तंग हिमनेगो तक कुरिया गेंदिया फोरम हुशाला दिव्य टीवी प्रेजेंटर रेबकाया CNN जर्नलिस्ट रिचर्ड क्वेस्ट बेफरगदारम फाहा कुलवे खबर तक दुनिया के मसलों फाहा कुलवे खबर तक को इस्तिहारों के कूड़ा वगत को कफो बतल कोलाना ಬಲ್ಲೋ ಸಖಿ ಅದು ಬ್ಯಾವರ ಕೆತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವ್ವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕವೆಸ್ ನೇರು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮೀನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವೆಸ್ ನೇರು ಎ ಮಾಗಿನೇಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲು ಮೆಕ್ಸ್ಕೊಮ್ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂಗ್ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆ ಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂಗ್ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟು ಆಣೆ Nexcom Sosammag Adi Faridi Mag MTCC Kashavar Promo Dehasikavis Kashavar Promoga Yamma Suzuki engine spare parts Castrol additive PPG coatings Scott Bada fiber saman industrial gas adi marine light warab boditi discount takayako adi kurawwa kome fassas rufiyag vefareka coupon gurutun hoye faratika addiya nuhas rufiyag agori Suzuki 520 horsepower ge engine MTCC Kashavar Vihara ziyarak kurawwa itu malumat hodewma 16 fansa guluwa मैं समय वे फरगदारम फाह कुलवे खबर तक देहास वनहर उफिदनो फिल सप्लाई मोल्डस FSM रिब्रांड कोंग कंपनी के आ लोगो इफ्तिताह कोफे मेकमट का बेविहास रस्मियत का आ लोगो इफ्तिताह को देवे हाउसिंग मिनिस्टर मोहम्मद असलम में रस्मियत का वाहक दक्कमंग FSM के मैनेजिंग डायरेक्टर मोहम्मद गसम विदालवे कंपनी कुरमंगन मसिकत के फहरवर मसिकत कमशा कोविड-19 के दति हालुका विस तेल बेन व खुरिया फरायत कंग एहिदम मेदनु के फोरक दिफा वाकमा मेगे तुरंग गसम विदालवे फायतवे तिंगहर दुहुगे तेरेगा कंपनी बनी कैपिटल इन्वेस्टमेंट गुतका फस्तलस 9 मिलियन वरिकिन रुपया हरदु कफाकमा अति कुरियंग तनुगावेस कंपनी देमुंगन खिदमंग तुरंग हरदना कुरमा मसे के कुरबान कम विस विदालवे FSM बणफने लोगो के बट्टम रमज को देनी हाइड्रोकार्बन के केमिकल कंपाउंड के बट्टन कमशा लोगो फेन नूकुल रमज को देनी दिव्य राज्य के माखंड तकमा
adi orange kulen ramsukoddeni teluge bavetta varo hudurongun ramsukoddeni masinga kanuga vissarayakan avvaka belumeneti riyadwal rajyege eki sarahadutaka te for koddenma FSM kura masekekama a logo tamsil koddemun FSM bunefave megeturun FSM bani kuring company benum kuramunga shiar fueling the nation na badal kofa ದಿರಾಗಂ ಫೋರುಕೊದ್ದೆ ಡಿಜಿಟಲ್ ಹಿದಮೆತ್ತ ಫುಳಾಕು ತರಗೆ ಕುರುಮುಗೆ ದಶನ್ ದಿರಾಗು ಹೈ ಸ್ಪೀಡ್ ಫೈಬರ್ ಇಂಟರ್ನೆಟ್ಗೆ ಹಿದಮತಾಯಕು ದಿರಾಗು ಟಿವಿಗೆ ಹಿದಮೆ ಗಾಫ್ ಅಲಿಫ್ ಗೆಮನ ಫುಶಿಗ ರಸ್ಮಿ ಕೊಂ ಇಫ್ತಿತಾಹ ಕೊಫಿ ಮಿದೆ ಹಿದಮೆ ರಸ್ಮಿ ಕೊಂ ಇಫ್ತಿತಾಹ ಕೊಫಾವನಿ ಗಾಫ್ ಅಲಿಫ್ ಗೆಮನ ಫುಶಿಗ ರಯ್ಯತುನ ಹಾಸ ಉಫಾತಕ್ಕಾಯಕು ಎಗೊತೊನ್ ದಿರಾಗು ಫೈಬರ್ ಬ್ರಾಡ್ಬ್ಯಾಂಡ್ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಅಪ್ಲೈ ಕುರಾ ಕಸ್ಟಮರುನಂ ಹಿಲೆ ಫೈಬರ್ ಗುಳಾದನ್ ಮುಗೆ ಇತುರುಂ ಫೈಬರ್ ಬೇಣುವ ಹಾಸ ರೌಟ ಅನುಮತ ONT ವೆಸ್ ಹಿಲೆ ಲಿಬಿಗೆ ದಾಣೆ ಅದಿಮಿ ಎಮ್ಮೆ ಹಲವೆ ಸ್ಪೀಡಾಯಕು ಎಮ್ಮೆ ಬೊಡೆತೆ ಡೇಟಾ ಎಲವನ್ಸ್ ತಂ ಹಿಮಿನೆ ತಫಾತು ಪ್ಯಾಕೇಜ್ ತಂ ಹಿಯಾರು ಕುರ್ಮ ಲಿಬಿಗೆ ದಾಣೆ ರಾನುಕೆ ಫುರ್ಸತೆ ದೇರಾಗು ಟಿವಿ ಅಂಗೆ ಪ್ಲೇ ಕುರಾ ಕಸ್ಟಮರ್ ನಂ ವೆಸ್ ಹಿದಮೆ ಮೊಳಿಂಗ್ ಹಿಲೆ ಗುಳಾದೆನ್ ಮುಗೆ ತುರುಂ ಜಾಯಿಂಟ್ ಬಾಕ್ಸಸ್ ಮೊಳಿಂಗ್ ಹಿಲೆ ಲಿಬಿಗೆ ದಾಣೆ ಎಗತುಂ ಗಾಫಲಿಫ್ ಗೆಮನ ಫುಶಿ ರಯತುನ್ನ ಮಿಹಾರು ಎಮ್ಮೆ ಮಗಬೋಲು ಟಿವಿ ಅದಿ ಮುನಿಫಿ ಫುಲುಮುಗೆ ಕಂಟೆಂಟ್ ಎ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಗೆ ದಶುಂ ಬಾಲಾಲಿ ವೆನೆ ದೇರಾಗು ಫೈಬರ್ ಬ್ರಾಡ್ಬ್ಯಾಂಡ್ ಹಿದಮತಕಿ ರಾಜ್ಯಕ ಮಿಹಾರ್ ಫೋದು ಕೊದ್ದಿಮಂತ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಫೈಬರ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಎಗೊತ್ತ ಮಿಹಾರ್ ರಾಜ್ಯ ಕೆಬಿಸಿಗೆ ಅಡ್ಡಿಯ ಇನ್ಸತ್ಯ ಮಿಹಿದಮೆ ದಿರಾಗುಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿ ಫವೈರ್ ಮೇಗೆ ತಿರೇಗ ಫಸ್ಟ್ ದೊಳಸ್ ನುವ ರಶೆಂ ಹಿಮಿನೆ ಅದಿ ಸತೆ ಕವರೆಂಗಿನ ಚಾನೆಲ್ ಹಿಮಿನೆ ದಿರಾಗು ಟಿವಿಯಕಿ ರಾಜ್ಯಕ ಎಮ್ಮೆ ಫುಳಾ ದಾಯರಾಗ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಅದಿ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಹಮ IP ಟಿವಿಗೆ ಹಿದಮೆ ಕಂಟೆಂಟ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಅದಿ ಅಗುಗವೆಸ್ ತಫಾತ್ ಕುರುಮೆನತಿ ದಿರಾಗುಂ ಬಣಿ ರಾಜ್ಯಕ ಹದ್ದಿಯ ಹಂಗ್ ಇನ್ಸತ್ತ ಕೆಬಿಸಿಯ ಮಿಹಾರ್ ದಿರಾಗು ಟಿವಿ ಹಿದಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿಫ ದಿರಾಗುಂ ಅಬದೆಸ್ ಬಲನಿ ಕಸ್ಟಮರುನ್ನ ದಿವೆನ ಲುಯಿಫಸಿಯ ಗೊತ್ತಂ ಹೋದ ದಿನಮ ಮಿಗತುಂ ಇನೋವೇಷನ್ ಎಮ್ಮೆ ಫಹುಗೆ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಬೇನುಂ ಕೋಗೆಂ ಕಸ್ಟಮರುಂಗೆ ತಜ್ರಿಬಾ ರಂಗಳು ಕುರ್ಮ ಅಬದುವೆಸ್ ಮಸೆಕೆ ಕುರ್ಮುಗೆ ದಾಕಮ ದಿರಾಗುಂ ಫಹಾ ಕುರೆ ಆಹಾರ ದಿಮಾಕೋ ರಾಜ್ಯಗೆ ರಿಸಾರ್ಟ್ ತೋಗೆ ಬುಕಿಂಗ್ ತ ಫುಲ್ ವೆ ರಿಸಾರ್ಟ್ ತಕ ಫತುರ್ ವೆರಿಂಗ್ ಅರ ಫುರನ್ ಫಶಾಫಿ ಇನ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ के मैनेजिंग डायरेक्टर मोहम्मद फिराग हुसैन विदालवे राज्य के हुरिहा सरहद के रिसोर्ट तक मिहार फुरिफा वाकम आदि अन्नमहुगे हतिंग हिसाब मिहार रिसोर्ट तब बुक्कोफा वाकम विसेना विदालवे आदि कुरियंगे देतिंग हफ्ता के तेरेगा विस राज्य गिन आददेगा फतुरवेरेन जियार कुरान कमंगेना फाहा कुरिवे इतर विदालवे अन्नाहरु के फेब्रुवरी महुगे नियला रिसोर्ट तक बार बुडवान कम लफा कुरिवे कमशा फेब्रुवरी के फहुम वेस अड्डिय इंसत्तागा हिफाहटाले वेने कम गिन रिसोर्ट तौगे बुकिंತ ಮಿಹಾರ್ ವಿಸುರಿ ಫುಲ್ ಲಿಫಕಂ ಫಾಹಾ ಕುರವ್ವ ಫಿರಾಗ್ ವಿದಾಳ್ವಿ ಇಂಡಿಯಾಗೆ ಫತುರವೆರ ನಾಮೆದು ಇರುಮಚ್ಚ ಇರುಮತಿ ಯುರೋಪ್ಗೆ ಟೂರಿಸ್ಟು ಮಿದುವಸರು ವರ ಗಿನೆಂಗ್ ಅನ್ನಕಂ ಫಾಹಾ ಕುರಿವೆ ಕಮ ಕೋವಿಡ್ಗೆ ಬಲಿಮಡು ಕಮಾಯಕೋ ಫತುರಕಮಗೆ ದಾಯರ ಹೀನರು ಕಮೆಂಗ್ ಆನಮೆಸ್ ಮಡಮಡುಂ ಎತಂ ಫೂಬದಮುಂ ಅನ್ನ ವಿಶ್ಮುಂ ಟೂರಿಸಂ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಂಗ್ ಹಿಫಿ ಅಮಾಜ ಮಿಹಾರ್ ಬನಿ ಫುರಿಹಮಯ ವಾಸಿಲ್ ವೇಫಾ ಟೂರಿಸಂ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಅಮಾಜಕ್ಕೆ ಮಿಹಾರು ಎಲ್ಲ ಮಾಫ್ ಕರವಾ ಟೂರಿಸಂ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಅಮಾಜಕವೆ ಮಿಹಾರಂ ಎಂ ಮಿಲಿಯನ್ ಫತುರವೆರ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ನೌ ಮಿಹಾರ ಯದದು ಫುರಿಹಮವೆ ದೆಂ ಅಮಾಜ ಹಿಫಾಫ್ ಮನಿ ಮಿಹಾರು ನಿಯಮ ಕುರಿಂ 1.3 ಮಿಲಿಯನ್ ಫತುರವೆರ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ನಮಕಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮೌಸೂಮ್ ಕುರಿಂ ಬನಿ ವಿದಾಳೆಫ ಫಿರಾಗ ವಿದಾಳ್ವಿ ಏನ ಗಬುಲ್ ಕುರವಾ ಗುತುಗ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತ ಮಿಯವರೆ ತರಗಿನಮ ಮಿಯದದವರೆ ಗಿನ ಫತುರವೆರ ಕೊಂ ಮಿಹಾರಕು ರಾಜ್ಯ ಅನ್ನಾನೆ ಕಮ एयरपोर्ट तवगे कैपेसिटी बोडु नम मिहारवरे गिन टूरिस्ट गेनेवी मिवकुतु राज्य के एयरपोर्ट का मुसंदी टूरिस्ट न हिदमे देवेने गाबिलकं नेक्कम फिराग विदाळवे मिदु सरके कोम्मे आहारकवेस फतुरवेरिकं वरुकद्वेगं अन्नद वसरे एनमस आदया हिलाफा मिहार रिसोर्ट तवगे बेड नाइट कैपेसिटी मिहातनं आयरवनी इतुरोफा ಇರಾಕ ಮಿಹಾರ ಕುರಮಂದ ವಿಸ್ತಾರಗೆ ಸಬ ಬಾರ ಮಿಹಕ ಮರವೆ ಎತ ಬೇಕ ಗೆಲ್ಲುಂತ ಲೇಫಾ ವಾಕಮೆ ಗಮಕೆ ಕಮಾ ಬೆಹೆ ಇದಾರಾತಕುಂ ಹಾಮ ಕಫಿ ಇರಾಗ ಮೋಸಮ ಬೆಹೆ ಇದಾರ ನಿರ್ಫವಾ ಬಯಾನಕ ಬನಫನಿ ಗಮ ಮಿಹಾರ ಕುರಮಂಗನ ವಿಸ್ತಾರಗೆ ಸಬಂ ಕುರಿಯಂಗೆ ದುವಸ್ತವಗ ವೆಸ್ ಗಿನ ಹಿಸಾಬ ತಕೆ ಗ ಫೆಂಬೋಡೋ ಮಕ ಹಾಯಸಾ ತ ಹಿಂಗಮಕಿ ಏಕಶಿಗೆ ಬಾ ಕಮೆ ಕಮಶಾ ಎಹಂಕಮಂ ಹುರಿಹಾ ಫರಾತಕುಂ ವೆಸ್ ಮಿಕಮ ಸಮಾಲ್ ಕಂದಿನು ಮಿಕಮ ಸಮಾಲ್ ಕಂದಿನಮ ಇರ್ಷಾದಿ ಫಾವೆ ಅದಿ ಮಿಹಾತನ ಬಾರ ಮಿಹಕ ಮರೆಫಾ ವಾಕಮಶಾ ಎತ ಬೇಕ ಅದಿವೆಸ್ ವೇನುವಿಯ ನೇಂಗೆ ಗೆಲ್ಲಿಫಾ ವಾಯರು ಕುರಿಯಂ ಹುರಿ ದುವಸ್ತವಗ ಮರೆಫಾವಾ ಮಿಹುಂಗ ಆದದು ಇತುರುವೆಗೆ ಹಿಂಗಾದಾನ ಕಮವೆಸ್ ಗಮುಗೆ ಮೂಸಮ ಬೆಹೆ ಇದಾರಂ ಬನಿ ಹಾಮ ಕಫ ಮಿದಿ ಹರ್ತ ಕಾಳ ಬಲಾಯರು ಎಗಮ ಮಿಹರು ನಿಸ್ಬತು ಮದುಂ ವಾರೆ ಬೆಹು ನಮೆಸ್ ಮೆಮಹುಗೆ ಫಹುಕುಳಾದಿ ಅನ್ನ ಜನವರಿ ಮಹುಗೆ ಗಿನಾದದಕ ವಿಸಾರ ಕುರಾನ ಕಮವೆಸ್ ಇದಾರಂ ಬನಿ ಹಾಮ ಕಫ ಇರಾಗ ಮಿಹಾರ ಕುರಮಂದ ವಿಸಾರಗ ಸಬಂ ಗಿನ ಬಯಕ
ಗೆಲ್ಲುನ್ ಲಿಫಾ ವೈರು ಎತ ಸತೇಕ ಬೇಕೋ ಹಾಲುಗ ಜಿಹಿಗೆನ್ ದಾನಕಮ್ಗೆ ಬಿರು ಒತುಮುಂ ಎಗಮ ಬನಿ ದುನಿಯೆಗೆ ಗೌಮತೋಗೆ ಎಹಿ ತಿರ್ಕಮ ಎತಿಫಾ ಶ್ರೀಲಂಕಾ ದಿಮಾಯಿಫಾವ ಎಕ್ಸೋದಿ ಹೀನರಕಮುಗೆ ಸಬ ಎಗಮುಗೆ ಮಾಲಿ ಹಾಲ್ತು ದವ್ವೆ ಇತರು ಗೌಮತಕು ಲೋಣು ನಿಗಮ ಎಗಮುಗೆ ಸರ್ಕಾರು ನಿಮ್ಮಾಫಿ ಲಂಕಾಗೆ ಫಿನಾನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬಸಿಲ್ ರಾಜಪಕ್ಸೆಯ ಹವಾಲದಿ ಎಗಮುಗೆ ನುಸ್ತೋಗ ಬಣಿಫಾನಿ ಚೈನಾ ರಶಿಯಾ ಅದಿ ಜಪಾನು ಲೋಣು ನಿಗಮ ಮಶ್ವರಾತ ಕುರಮುಗನ್ನಕಮ ಮಿಕಮ ಮಿದು ಮಿ ಹುಸ್ವಿ ಹಫ್ತಾಗೆ ತಿರೇಗ ಎಗಮುಗೆ ಕೆಬಿನೆಟುಂ ಬರಬ್ಬೊಡ ಮಶ್ವರಾ ಕುರಿಫಾವಾ ಕಮಶಾ ಅದಿ ಮಿ ಹಫ್ತಾಗೆ ತಿರೇಗ ರಸ್ಮಿಕೊಂ ಎಗಮುತ ಕಾಯಕು ಎಬ್ಬಸುಮಕ ಹಮೆಯಂ දෙවේන කම වෙස් බසිල්වනී පුණෙෆ ශ්‍රී ලංකාගේ එක්සෝද කුර්මතිෆාවා දත්තවගේ සවබුන් එගමුන් දාදිෆහුන් බයි බාවතව කාබෝතකති වෙස් එතරකුරු මනාකොෆාවේ මෙකමා ගුලිගේ එගමුගේ සරකාරම්බුණී කාබෝතකති එතරකුරු මනාකුරී බේර ෆෑසා මදුවේ හිෆෙහෙට්ට මින්නති ලංකාගේ ෆෑසාගේ අගු වෙට්ටෙන් ෆෙෂ්මුන් කම ලංකාගේ එක්සෝද ආලුම් කොළ ජිහුම එගමුගේ සරකාරුන් ගෙන මසිකතක කුරමුන් ඈනමෙස් ಕುರಿಯಂಗ ದ್ವಸ್ತವಗ ವೆಸ್ ಎಗಮುಗೆ ಎಕ್ಸೋದು ಇತುರಂ ಹೀನರ್ವೆಗೆ ದಾನಿಕಮ ಕಮಾ ಗುಳುಂಗುರಿ ಮಾಹಿರುಂ ಅನ್ನನಿ ಫಾಹಾ ಕುರಮು दुनिया मस्टम फाहा कुलवन में खबर तकाया को सी नमगे मिगडी के खबर दनवानी मनी खबर बिलम का तेहेद कुदतकला शुको दनवा बेफुन सर बाजिर उफावर दुआ कंगे दे अस्सलाम वालेकुम।